जय राम जी की। स्वामी लीलाशाह वाणी के वीडियो में आप सबका हार्दिक स्वागत है। आज की वाणी देखते हैं गोंडल के प्रसिद्ध अक्षर मंदिर के अक्षर घाट से। जय राम जी की। जय राम जी की। दिनांक 24 फरवरी स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है विचित्र मंत्र। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि प्रत्येक मनुष्य की प्रायः यह भावना रहती है कि मैं सदैव सुखी रहूं और कदापि दुखी न रहूं, किंतु सुख दुख कोई आकाश से नहीं गिरता, विचार ही हैं जो मनुष्य को सुखी अथवा दुखी करते हैं। जैसे उत्सव में कोई कितना ही मग्न क्यों न हो, तो भी उस समय यदि उसके चित्त में किसी फुरने ने आकर वास किया तो ठीक उसी समय वह उदास दिखाई देगा। अतः प्यारे प्रियतम, यदि तुम चाहते हो कि मैं सदैव प्रसन्न रहूं, तो यह विचित्र मंत्र स्मरण रखो, यह भी गुजर जाएगा। जय राम जी की। हमें सुंदर गुण धारण कर सुंदर बनना चाहिए, चंद्र के समान शीतल प्रकाश वाला बनना चाहिए तथा अपने कर्तव्य का पालन करना चाहिए। जय राम जी की। तारीख़ 24 फेब्रुवरी स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे अजीब मंत्र। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त हर हिकु मनुष्य जी अक्सर इहा भावना रहंदी आहे त मां सदाईं सुखी रहां ऐं कॾहिं बि दुखी न गुज़ारियां, मगर सुख दुख को मथां आसमान मां कोन थो किरे, ख़्याल ई आहिनि जे मनुष्य खे दुखी या सुखी कनि था। कहिड़े बि शादमाने में केरु खणी केतिरो बि मगन छो न हुजे, त बि उन वक़्तु जेकॾहिं उन जे चित में कंहिं फुरणे अची वासो कयो त ठीकु ओॾीअ महिल हू उदास पियो ॾिसण में ईंदो। तंहिंकरे प्यारा प्रीतम, जेकॾहिं तूं चाहीं त आउं हमेशह शाद रहां, त पोइ ही अजीब मंत्र यादि रख, यह भी गुज़र जाएगा। जय राम जी की। असांखे सुठा गुण धारण करे सुठो ठहणु खपे, चंड वांगुरु शीतल प्रकाश वारो थी पंहिंजे कर्तव्य जो पालन कजे। जय राम जी की। राजा गुलाबिया हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। हो जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। हो जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। हो वरी शीश झुकाए प्रेम प्यार सां। हो वरी शीश झुकाए प्रेम प्यार सां। तंहिंजा दुखड़ा तो लाहे सब दर्द मिटाए। हो तंहिंजा दुखड़ा तो लाहे सब दर्द मिटाए। हो पंहिंजे प्रेमनि सां कंदो न हिसाब आ। हो पंहिंजे प्रेमनि सां कंदो न हिसाब आ। हो पंहिंजे बच